स्टूडियो से बड़का भी आ जाए राम भाई के देख रेख में ये आप लोगों के बीच में एगो हमार भी रहा जा रहल बा जौना भी रहा के शीर्षक बा चिरकुटवा का शादी उर्फ 5 गो झूठ। कवि जी भूमिका से संकेत कैलन अगर कोई कर ले अटल फैसला काम चाहे कठिन हो पर हो जाता है सबके दिल में बढ़ी हो इस दिल नाम रोशन भी अपना वो कर जाता है अपनी चाहत के चलते समा पे पतंगे अरे चांद हंस कर अपनी लुटा देते हैं पढ़ के आशा के चक्कर में आशावादी अपना सब कुछ बिछड़ में मिटा देते हैं। रविंद्र भाई बिरहा के शुरुआत में थे बड़ी बेहतरीन गीत लगल। ये गीत के स्वर्गीय बुल्लू गुरु जी गावत रहलन। कैसे गौलन बहुत अच्छे क्या बात है। बुल्लू गुरु जी के एगो अलग अंदाज रहल गावे कि हम प्रीतियों के रीतियों न जनली कि जिंदगी जवाल हो गई हम प्रीतियों गीत बा लेकिन कितना सुंदर विधा में कवि जी भाव देहलन। कि बीते आशा में जीवन निराला विधाताई का हो गई बीते आशा में सही जाला का जलना सुहाला विधाताई का हो गई। तनी सा हमारी बात के समझला अगर कपड़ा में करिखा लाग जाओ तो वो के लोग करिखा कहलन आ उहे करिखा अगर आँखी में लाग जाला तो वो के लोग काजल कहलन। कहानी के शुरुआत यहीं से हो गई। कैसे
शादी के लिए जब राजा जी बयान किए, शादी के लिए जब राजा जी बयान किए, राज में भारी अपने ऐलान किए। ए बाबू, एगो राज में एगो राजा रहलन। ओ राजा इतने सत्यवादी राजा थे। ओ राजा के मात्र कही बेटी बिया, इतना सुंदर बिटिया बिया कि राजा अपनी मन में विचार कैलन। एक दिन गईलन घरे, बिटिया से कहलन कि बेटी पानी लेके आवा। वो बेटी लोटा में पानी लेके आयल बिया। आज जब अपने बिटिया की ओर देखलन तो कहलन कि हमारी बेटी जवान हो गई बिया, कोनो सुंदर घर बर देख के बिया कर देती तो हमारे कपार का बोझा उतर जाई। तो वो अपने मन में एगो विचार कैलन। आ का विचार कैलन? बिरहा में गीत लगल। वह गीत के लाइन बजे, उन्हें गीत के लोग पहाड़ी गीत कहलन। अरे कि पियवा मिलल बलल मुंगवा, बोले के सपनवा ए नाना दो। लेकिन अपने बेटी के देख के राजा अपनी मन में वो विचार कैलन। अरे सोचे राजा बात कमानवा कैले ऐलनवा ए भैया। अपनी नगर में डुगडुगी पिटवा दिहलन। आ डुगडुगी पिटवा कही है कहलन, मोरे दरबार जे की 5 झूठ बोली है। आ बेटी संग शादी होई, आधा राज पाई है। अरे सच्चा होई मार जाई है जानवा, कैले ऐलनवा ए भैया। यो अपनी नगर में राजा यह ऐलान करवलन कि जे 5 गो साफ साफ झूठ बोल दे, ओकर शादी हम अपने बिटिया के साथे कर दे, आ ओके आधा राजपाट के मालिक बना दे। इ नगर में जितनी पढ़ल लिखल विद्वान लोग रहे, ए ऐलान के सुनल लोग आ ओकरे साथे एगो बात और कहले रहलन कि अगर जे 5 गो झूठ ना बोली, ओके ओकरी पूरा परिवार के साथे सूली पर चढ़ा दे। अब जितनी पढ़ल लिखल विद्वान लोग रहे, ए बाती के सुन के आ राजा के दरबार में हाजिरी देवे खातिर पहुंचल बा। बिरहा में गीत लगल। वह गीत के लाइन बा स्वर सम्राट भरत सिंह के गावल गीत। अरे कि हम के वैद के ना झाके, अरे हई देखावा न दो, तारी दई के अपने भैया के बोलावा न दो, तारी दई के।
छोड़ दो बिरहवा के तनी से भाव सुना। अरे लागी गईल का चहारिया, लागी गईल का चहारिया राजा के भोरही, लागी गईल का चहारिया राजा के भोरही, आपन आपन की संबतिया अजमावे सबही, आपन आपन जितना नगर के पढ़ल लिखल लोग रहे सब लोग जाके लाइन लगा के आप पारा पारी झूठ बोले शुरू कैले बा। बोली बोली झूठ सब राजा के सुनाई, सच भइली बात सब गइले मनाई, जितना लोग पहुंचल राज दरबार में केहू 5 गो झूठ ना बोल पावल। आज ई खबर वही गांव के एगो चौधरी का लड़का रहे, जौना का नाम चिरकुटवा रहे। ताले में भैंस लेकर चरावत बाप, आज सुनले बात दौड़ा लाइल बाप। एक चिरकुटिया नरिया बोलल बात बही, हो जाए को चिरकुटिया नरिया बोलल बात बही, अपन अपन की संबतिया जमाए सबही, अपन अपन चिरकुटवा जब बाती के सुन ले बा, आपन भाई सोई छोड़ के ताले में आ राजा के दरबार में पहुंचल। आजा के राजा से गलत किया, राजा अरे भाई इतना पढ़ल लिखल विद्वान लोग के तू जान से मार दिहल, आखिरी लोगन का गलती कवन बा? राजा कहलन कि बाबू तोहरी बस के ना ह, जवन तू करत राजा उहे करम। हम अपनी नगर में ऐलान कैले बनी कि जे 5 गो झूठ बोल दे ओकर शादी हम अपने बिटिया के साथे करब आ ओके आधा राजपाट के मालिक बना दे। त चिरकुटवा गलस की धर आदमी के मर्दवा। अरे ई कौन बड़हन चीज बा, ई कौन बड़हन चीज बा? 5 गो झूठ बोले के बा, तोहर बिटिया लेके जाए के बा, अमन कौन बात बा? त 5 गो झूठ वाली बात कैला तो हमारे भैंसियन के बिचवा में एगो पाड़ा बा, 250 ले ला एक बेर पड़ियो लेके। तू 3 गो झूठ तो उहे बोल दई, आ जवन बची खुची तो हम तो बोली दे। कहला के बेटा देखई तोहरे बस के नहीं बा, ते बेटा भैंस चराओ, जा तू भैंस चराव। कहलस के नहीं मर्दे के ऊपर नहीं तो बर्दे के ऊपर। अब बात आ गई इंसान वाली, तो अब जबले 5 गो झूठ ना बोलब तबले यहाँ से जाइब ना। फिर हमें टेरी के भाव लगल। उ चिरकुटवा राजा से कहत बा, अरे की किस्मतिया केहू के अरे जाने ना कोई,
हो किस्मतिया केहू के जाने ना कोई। अरे तो बोलो 5 झूठ चाहे होई है मऊतिया। कलश की बोलब 5 झूठ चाहे होई है मऊतिया, किस्मतिया केहू के जाने ना कोई। कल की बेटा आगे पीछे सोच ला, अगर 5 गो झूठ बोल के पूरा ना करबा तो जवन दशाए लोग के भइल बा उहे दशा तोहार होई। कलश की ठीक बा हमके मंजूर बा, लेकिन जबले 5 गो झूठ ना बोलब तो यहाँ से जाइब ना। तो तनीसा गौर करी हन बिरहा श्रोता बंधु लोगन से कहना बा कि तनीसा ओ चिरकटवा की बाती पर ध्यान दे सबे। वो पहला झूठ बोले चलल बा विदेशिया के लाइन बा। अरे की पहला झूठ बोली चिरकुटी, हई राजा से बतावे लगले। अरे की अइले काला भारी हमारे नागारी। कलश की हेतनी जनता बा, आ राजा तू कान खोल के सुनला कटघड़ा में खड़ा भइल बा। आ उ पहला झूठ बोलत हम। अरे की पहला झूठ बोली चिरकुट, अरे राजा से बतावे लगले। ए राजा अइले काला भारी हमारे नागारी। सूखा पड़ल चारू ओरी हाहाकार मची गईले। दाना पानी बिना मारे लगले नर नरिया। कलश की आज के 40 बरिस पहले इतना बरियार सूखा पड़ल कि गोरु बछरू जीव जंतु मनई खैला खैला बिना मरे लगल। इंद्र भगवान बारिश कईबे ना कैलन, कोनो फसल ना भई, लोग खैला खैला बिने मरे लागल। वही समय हमारे बाबा एगो काम कैलन। कवन काम कैलन? अरे कि बसवा के लगी एगो, अरे बाबा मोर बनवले हो। आ बदरा में छेदी दियाले बहे जाला धारी। कलश की राजा एक नोट करा, ये हमार पहला झूठ है। 40 बरिस पहले तोरे राज में इतना बरियार सूखा पड़ल, अन्नदाना कुछ भइल ना। वही समय हमारे 5 बीघा के चक्र है। बाबा गईलन एगो बांस की कोठी से लंबा बांस काट के लेके अइलन, आ ले आके वो बसवा की पुलैया पर शेर के चौक कर दिलन। आ 5 बीघा खेतवा के ठीक बीचों बीच जाके बदरा में छेद कर दिलन। जब बादर में छेद कर दिलन, हरहरा के पानी गिरे लगल। हमने के पूरा परिवार मिल के वो खेत के चारों ओर से गढ़ी बांधे शुरू कर देली जा। आ जब पानी भर गई, जब पानी भर गई तब कुदारी से एक कुदारी माटी उठा के जब फेंकलन तो छेदवा बंद हो गई। टमाटर भाई आज जब बंद हो गई, जब बंद हो गई तो कुछ दिन के बाद यानी 2-3 दिन के बाद से जब पनिया झुराइल है, आज जब जोते लायक भइल तभी राह में एक गीत लगल। वह गीत के लाइन में रविंदर भाई कोने को साढ़ू अपने सढ़ुआइन के बड़ाई करता, अपने सढ़ुआइन के सुघराई देख के ओकरे सुघराई के बड़ाई करता। कैसे? नजर न लागे दिन दिन निखरत बारू ए सड़
नजर न लागे दिन दिन निखरत बारू ए सढ़ुआइन तू त साचो में हीरोइन लागतारू ए सढ़ुआइन लेकिन हाई देखा बिरहा में कवि जी कितना सुंदर भाव देलन जब वो खेतवा जोते लायक भइल बा तब बतावत बा हरवा जोतती रहल बाबा मोर शिवनिया ए राजन हरवा हरवा जोतती रहल बाबा मोर शिवनिया ए राजन बाबा खातिर दिहलस माई हमके भोजनिया ए राजन बाबा उ चिरकुटवा कहले बा कि राजा जब उ खेतवा के जोताई करे लगलन तो हमार दादी खाना बना के देहली आ खाना बना के देहली खाना का देहली अरे पोटली बनाई देहली आ मयूरी रोटी आके अरे तू नया खाई गईले बाबू मोटकी लिटिया से कहलस की दादी हमके खाना बना के भेजली आ खाना में बजरी के दूगो मोट मोट लिट्टी आ दूगो पाकल पाकल आम पहले के पुरनिया लोग आम से लिट्टी रोटी बड़ा प्रेम से खात रहल आ पहले के ये खाज रहे पंचो आ जब उ अमवा से लिट्टिया खा गईलन दूगो अठुलिया बचल उ कैलन काम अठुली बैला ऊपर रखले सुना कहानिया ए राजन अठुली बैला ऊपर रखले सुना कहानिया ए राजन भइल पिठिया ऊपर आ पेड़ बड़ा सैलनिया ए राजन यो ए पंचो राजा के सामने वो खड़ा होके ही दूसरा झूठ बोलल बा कहलस की दादी जब खाना बना के दियली हम आ खाना में बजड़ी के दूगो मोट मोट लिट्टी रहल दूगो ना आम रहल आमवा लिट्टिया से खा गईलन आ जवन दूगो अठुलिया बचल उ बैलन की दोनों पिठिया पे के खाची माटी ध के ओही में ओके बो दिहलन आज जब बो दिहलन तो दुइये दिन के बाद इतना बरियार बरियार पेड़ भई कि हमरे दादा तीनों टाइम हरवाही करत छाए छाए उनके घाम लगबे नहीं करे राजा कहलन कि सचहू सारा झूठ बोलत बजा झूठा बा सर अच्छा ये बतावा लोगन की भाई पहले की पीठी पर पेड़ हो सकेला कबो कलक ठीक हम मानत है यहू के मान लेते कलक की राजा इतने नाम तो हम लोग राजा रहला हमनी के गरीब रहली जा हमरे दादा को सुख तोहरे बाप दादा से देख ना गई तो कैला का बिरहा में गीत लगल
फिल्म अभिनेता भोजपुरी के स्टार दिनेश लाल यादव एक गीत के गौले रहलन। अरे दुल्ही रहे बीमार, अरे दुल्ही रहे बीमार, निरहुआ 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 सटली रहे। से बढ़िया भाव भी रहो दिहलन। अरे छर छर बहे बयार, अरे छर छर बहे बयार, हरवा ओ हरवा ओ हरवा चलती रहे। चिरकुटवा गलस किया राजा तो अरे बाप दादा से हमारे बाप दादा का सुख ना देख गई तो उ बैलन की पिठिया पर से पेड़वा सिपाही लगा के कटवा दिहलों से आ कटवा दिला से। खैर हमन का गरीब रही जा, कुछ बोल ना बोली जा। राजा कहलन की छोड़ा बेटा उकुल पहले के बात पीछे पे आवा, तू को तो तुहार झूठ हो गई। अब तू तीसरा झूठ बोला दिखाऊ। चिरकुटवा तीसरा झूठ बोले चलल बा बिरहा में पहपट के लाइन बा। कैसे बाबू? अरे कि पड़ लगे जब पालना सहाला जाड़ा लागला, अरे कि पड़ लगे जब पालना सहाला जाड़ा लागला, आ घरवा नाही हमरे रहे दुसाला जाड़ा लागे। चिरकुटवा कलश किए राजा ही देखा हमार तीसरा झूठ। जेठ बैसाख का माघ फागुन का महीना रहल, आ बड़ी तेज ठंडी रहे। सजिया के सबेरवा के ठंडिया लागे, आ दोपहरियवा के तनी घाम होखे। इतना गरीब रहली जा, इतना गरीब रहली जा, ओढ़ना बिछौना का बड़ा तंगी रहल। लेकिन हमार बाबा इतना होशियार इतना बुद्धिमान रहलन कि जा सही जौन चिनिया के बोरवा आवेला 4-5 गो बोरा लेके चल जास दोपहरियवा में। जितनी टाइट घमवा होके सब घमवा बटोर के आ वही बोरा में लाते से कस के आ लेके चल आवस। आ ले आके वही कोठरिया में मुहवा खोल के छोड़ दे, जौने कोठरिया में हमनी के सूती जा। रात भर बिना ओढ़ना बिछौना के खूब गर्मी में गर्मी का मजा ले ही जा। कल के अरे यार तू सार झूठे बड़े, ये तो सच हूँ झूठा बुझाता। अब पंच लोग बताई कि आखिर में वो घाम बोरा में कसाई वो लाते से। कहल कि ठीक हम मानत हई, एहू को मानत है 3 गो तो हो गई। कलश के राजा आदेश करी चौथो झूठ बोले के। कहल ठीक बा आदेश बा। उ चौथा झूठ बोले चलल बा। बिरहा में आल्हा के प्रमाण लगल।
कि सुन चौथा झूठ राजा, अरे कि हमारे चबनिया सुनीला, अरे चनवा के खेती दादा कैले बरिया, कड़हा एगो खोन दिहले बिगहा भरी जमीनिया बाबू, अरे एक ही चन्ना बोले वही खेतवई रे माझा, चामल जब चन्ना फैलल चारू ओर डहनिया राजा, लागल जब दाना फसल भइल बेसुमार, तीन महीना 3 दिन में भइल जब कटनिया राजा, कैसो चन्ना काट के जब आइला दुआर, कहलस कि राजा ई चौथा झूठ, वही 5 बीघा खेतवा का बाबा जब जोत दिहलन त जोतले की बात से गईलन बाजारे, आ बाजार से चन्ना के एगो बिया लेके अइलन, आ 5 बीघा खेतवा के बीचों बीच एक बितहा गढ़ा खोन के आ ओ चन्नवा के बियवा के बो दिहलन। जब वो चन्ना जामल तब पूरा 5 बीघा में कहीं चन्ना फैलल। कहला कि साला खानदानी झूठा बुझाता, कहलस कि एगो चन्ना पूरा 5 बीघा में फैलल, इतना बेसुमार दाना धैलस कि ओके काटे खातिर 3 महीना 3 दिन लागल। 3 महीना 3 दिन में उ कटाइल, आ काट के जब डांठ दुआरे पर आई तो ओ बेरा ना कंपाइंड के जमाना रहल ना थ्रेसर का, पहले से ऊंट से दमरी होखे तो ओ बेरा ओके दावे खाती 900 ऊंट लगल से जमाना में 300 ऊँटनी रहली सन। काहे 300 ऊँटनी रहली? वो एक हाथी के मतलब एक साथे उन्हनी के जोड़ी रहल। ऊँटवो के मन लगल करी। 900 ऊँट लाग के जब दवरी शुरू भई तनी सा सदर में बढ़ाला, अरे शुरू भइली दवरी गाया भइली 3 ऊँटनिया, अरे शुरू भइली दवरी गाया भइली 3 ऊँटनिया, अरे हमहन के मन में चिंता भइली सरका, कहलस कि जब दावे खातिर जब दवरी शुरू भई त 900 ऊँट लगल स, ओमे 300 ऊँटनी रहली सन। आ जब दवरी शुरू हो गई तो इतना बरियार डांठ रहे कि 300 ऊँटनी वही डांठे में भी लागेली सन। अब हमन का बड़ी चिंता हो गई, दादा बड़ा चिंता में पड़ गई, उनकी भाड़ा पर लेके आई लेनी हो, अगर यदि ऊँटनी ना मिली हो सो तो हमनी के डांड भरे के पड़ी। लेकिन संजोग इतना बढ़िया रहे कि दमरी के बाद जब वो सावल जात रहे डठवा के, अरे त मिलली ऊँटनिया वो सावता की चुनिया, अरे मिलली ऊँटनिया वो सावता
कहलस कि 900 ऊँट में 300 ऊँटनी रही सब 300 ऊँटनी वो डांठे में हेरा गई सब। चिंता का विषय बन गई, लेकिन बाहरे मालिक के मर्जी। जब वो डठवा के वो सावल जात रहे तो दौरिया में से पारा पारी 300 ऊँटनिया भद भद गिरली। ऊँट सरवा खुश हो गई कि हमार माल भेटा गई। राजा कहत हो कि रे बाप रे बाप, सचहू इतना साफ सुथरा झूठ बोले वाला केहू यहाँ ना आइल है। कलश किया राजा आदेश करी तो यही लगले 5वां झूठ बोल के काम फाइनल कर दे। कहल कि ना बेटा एगो हमार बात सुन लो, अभी हमार दिमाग कुछ काम करत बा नहीं, आज नहीं काल बिहने आया के 5वां झूठ बोली हा। हर जौन बा की चिरकुटवा कल के कोनो बात ना, 2 दिन के समय ले ला, हम बिहने आई आया के 5वां झूठ बोलब। चिरकुटवा चल दिलस घरे, घरे गई 8 गो रोटी 1 कटोरा दूध लेकर रविंदर भाई घी मार के अलमुनिया की खोरा में 1.5 लीटर दूध लेला से 8 गो रोटी सनलस, हिक भर खैलस, आ खा के चदरा तान के रात भर सुतल। हर राजा कहीं नींद न आवत बा। राजा सार के गैस बना ले हलास। राजा सोचत हवन कि दादा बिहने आई तो 5वां झूठ बोली, आज जब बोली तो हमारा मजबूरी में अपने बेटिया का ब्याह करे के पड़ी। अब हर राजा अपने प्रजा के लोग के बोलौलन, आ बुला के बैठा के समझौलन। कहलन कि देखा काल बिहने आई केतनो झूठ बोली, केतनो झूठ बोली, एक के साथे कुल जने खड़ा होके ई कहे के बा कि बात झूठ ना, ई बात सही। ओके काल बिहने कोनो तरह हरावे के बा, आ नहीं तो हमार मर्यादा रही ना। सबेर भइल बा, हर तो सेटिंग हो गई। आउ सबेर भइला देखा ये बाबू फिर खाना वाना खा के 1 पौआ करू के तेल मुड़ी पे ध के आउ लाठी लेके आ चलल बा घर से। जब घर से चलल दरबार में पहुंचल बा, राजा कहला कि आज तो हारी जी हैं, इहार जे इनकर फांसी चढ़ाई दिहल जाई। हर सेटिंग बा कि मने जतनी कोनो बात बोली सारा लोग एक के मुंह खड़ा हो गए कि बात सही हो, ये बात झूठ ना, ये बात सही। जब कटघरा में खड़ा भइल सामने, राजा आदेश कैलन कि चला 5वां झूठ बोला। देखई हमरे बिरहा के आखिरी बा, आ ओ चिरकुटवा के 5वां झूठ का बिरहा में घड़ी के भाव लगल। अरे कि सुना 5वां झूठ, हाई वादा निभावे के पड़ी, ता हमरे आजा वाला कर्जा हो चुकावे के पड़ी। सुना 5वां झूठ वादा निभावे के पड़ी, हमारे आजा वाला कर्जा चुकावे के पड़ी। ई कौन बात कहता? अब सब लोग सन बाकी दादा कही काई। राजा सोचत हुआ कि दादा कोनो नया स्कीम मत लेके आई लोग। तबले वो कहता कि तोहरे बहिनी के पड़ल रहे जब गवनवा, तोहरे बहिनी के पड़ल रहे जब गवनवा, अरे आजा हमर दिहला 10 लाख के गहना। कहलस कि तोरे आजा के बहिन के गवना पड़ल है। आज 60 बरिस पहले के बात हो। ओ बेरा हमारे खानदान के लोग राजा रहे तो हम लोग गरीब रहल लोग, तो 10 लाख रुपया गहना बनावे खातिर पैसा दिहलन। तबले जितनी सेटिंग वाला लोग रहे खड़ा होकर कहता हाँ ये बात सही है। तो कहलस की बात सही है, तो 60 बरिस पहले के पैसा है।
एकर सूद ब्याज जोड़ के हमार पैसवे दे दो। अगर ई गलत होखे तो अपने बेटी से ब्याह करो, आधा राजपाट के मालिक बनावो। राजा सोच में पड़ी सलाम करी तो का करी। कहलस के ये वही दादा वाली डायरी हमारे बगली में हो। ई कवने तारीख के ले रहला लोगन, उस सब डेट तारीख लिख के रखल बा। अरे सच झूठ का फैसला सुनावे के पड़ी, हमारा यहाँ चावाला कर्जा हो चुकावे के। कहला चिरकुटवा की अगर ये बात सही होखे, सत्य होखे, तो हमरे दादा का दिहल पैसा सूद ब्याज जोड़ के 5 रुपया सैकड़ा ना 3 रुपया जोड़ के हमके हमारे पैसे दे दा। आया जदी अगर ये बात गलत साबित करा तड़ा तो अपने बेटी से ब्याह करा, आधा राजपाट के मालिक बनावा। आखिर में राजा सोच में पड़ गईलन, सोचत हुआ कि अगर ललटेन लेके अपने बिटिया खाती ऐसा दुल्हा खोज तो सार झूठा मिली नहीं तो कहीं ये दुनिया में ना मिली। ऐसे बढ़िया बाकी इतना बढ़िया इतना बुद्धिमान व्यक्ति अब अगर हम शादी कर दे तबे बढ़िया बात। तब राजा कैलन काम, हारी गईले राजा तब कैले एलनवाम। अरे दई दिहले दान आधा कैले कन्या दानावा। चिरकुटवा कहले रहे कि लाख करे चतुराई विधि के लेख मिट न पाई। कहलस कि देखा राजा ना हमार दोष बा ना तुहार दोष बा, ई सब किस्मत का बलिहारी है। हमारे किस्मत में लिखल है कि जो तोरे वो गरीब परिवार में जन्म तो जरूर हुई, लेकिन आवे वाला समय में एगो राजा के लेकी से तोर बियाह हुई। तो ई सब किस्मत के बात है। अरे किस्मत के गुनावा हाई गावे के परी, तो हमारे दादा वाला कर्जा हो चुकावे के परी। तब राजा हार स्वीकार कैलन, अपने बिटिया के कन्यादान कैलन, आ शौक से अपने बेटी के डोली में बैठा के वो चिरकुटवा के साथे विदाई कैलन। तो ये धरती पर ऐसनो लोग बा, फिर हमारे आखिरी भाव में कहना बा, गुरु बिहारी गुरु रमन जी जन्नत में छा गईले, श्यामा जी के चरण धूल कबीर अधीन पा गईले। किस्मतिया केहू के जाने ना कोई, तगाते आजम लहरी हासरा सके कितिया हो किस्मत